दा सुबहान खे हर दम हज़ारे हमद जे हर गजन हन्नान खे उड़न कीन पदम मूं आगे जे हिक एहसान खे मां अब्दना मलकन चयो मंझ मज़रत मन्नान खे मां सिवा खां मुंहुं मटे कयो वेन थियूं वहदान खे सबबु जंहिं सरदार जे रब जोड़ियो आहे जहान खे सो वसीलो मूं वठी रोई चयो रहमान खे रिय देर कर दरगाह मऊ मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो सिर रखी सजदे अंदर सुडकी चयम साहिब सतार इग़फिर लना या रब्बना ए रब गनी गालिब गफ़ार ला तकन तुझे लफ्ज़ क्या आसी सभई उम्मीदवार जीअं कीरतूं कयमि कल्ब सां तीअं आहे बाज़ी आशिकार जियां लीलायुम निस्फ़ लैला तीअं फगा क्युम फिन नहार असड़ क्यों भॾे अखियूं आहूं कयम मददन अपार मान का मोहताज जी आगा अघाई ओ छिंगार रिय देर कर दरगाह मूं मक़सद सिघो मोहताज जो रख या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो बरदऊं सलामन बाहे मूं थियो खुलदले खासी खलील उन्हीअ दर उम्मीद मां आहूं कयम आजिज़ अलील रंगीन तंहिं रुख़सार क्या हीअर तुरोए रासिक रगील अबरहीअ जे उड़द जा कम साह ते सूरन सबील अरबन मिसिल कयम आजिज़ियूं जीअं जान सां जानो जलील अस्कर अची को अफ़व जो जीअं तुर्त तैरन अबाबील इस्यान मझां कुल दम थियन जीअं थिया असहाब फील रिय देर कर दरगाह मऊ मक़सद सिघो मोहताज जो रख या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो कन इस्तखारा आसिरो सहे उते कन एतमाद अलक बधी लीलाइण जो आहे कयो मूं इज्तिहाद फदूनी फरमान थियो आयत उते किम एतकाद कीअं कंदो मालिक धणी पंहिंजो मुखालिफ़े मियाद यगफिर ज़ुनूब जमीया वाज़िह थियो वालीअ विहाद आयत इन्हीअ जे आसिरे उम्मीद जो थियो इनकाद आख़िर कंदो आसिन मथे आगो अफ़व जो इज्तिहाद रिय देर कर दरगाह मऊ मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो वाम साइल ईअं चयो ज़ाहिर कयो जंहिं ज़ुल जलाल तह दिलियूं तंहिं दर कयमि सुबहन संझे ससी सवाल वाका कयो विकने निड़ी मन थिए मथां ही का मकाल दिल सड़ी दूहे सबब थिया नाज़ नेड़न खां निकाल मन कबूलियत में करे कादिर संदम का कीलो काल अदल जंहिं आदिल संदो बख़्शिश जंहिं जी बेमिसाल साइल जी सख़्तीअ में कंदो साहिब सघो सुवालिन संभाल रिय देर कर दरगाह मऊ मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो सुडकन छिनुम सीनो जिगर हिडकिन कयुम हीअड़ो हज़ीन तुंहिंजो तकियो तंहिं ते तगां तो ते तवक्कल कयम तईन तूं ॾस चवां तोरीअ कहीं इंसाफ़ कर आहीं अमीन राहिम तूं रब्बिल आलमीन हीणन हिमायत जो हसीन बाहूं ॿधी बाॾाए आगा वईया कनस्तईन हथ खणियो हर हर पिना कादिर संदई कुर्बत करीन रिय देर कर दरगाह बाहूं ॿधी बाॾाए आगा वईया कनस्तईन हादी हिदायत जा धणी हासिल कयो हक़ुल यकीन रिय देर कर दरगाह मऊ मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानीअ मथे हथ बाज जो कीअं करियां काॾे वञां कंहिं खां पुछियां ॾेरनि जो ॾस
तहीरतुलो कूल फी ज़ातिही आहे फ़िक्र अहिड़ो बस बस फूं ॾिसी वसे हियो जीअं खेर से थो जूद जस विसरी वेरी विझे विश्वास थो नाकुल अकुल नाकिस अकुल ना अल निजस तहूज़ जी तर्रार जो तंहिंखे न पियो तिर जो तरस वर वर ॾेई वेरी विढ़े दुश्मन खे निकिरी दोस्त दस आलाप ज़ाती ज़िक्र जो झूंगार जीअ में जीअ जरस रिय देर कर दरगाह मूं मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानी मथे अतबाज जो सलवात सरवर जामते कई फर्ज रब फुरकान में सल्लू अलैहि वसल्लमु कादर चयो कुरान में वल सौफ युतीक रब्बुक फतरदा थियो शर्फ जंहिंजे शान में मासवा जे ॿियो जुड़े कोन जहान में हुब जंहिं हज़रत संदी आहे रुकुन ईमान में सो वसीलो आ वठी बजारे रड़ा बैगान में कीअं तुम कारणी वारिस वसी वैरान में रिय देर कर दरगाह मूं मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानी मथे अतबाज जो ताबे संदई तारन मिसल तूं माहु मखलूकात जो साईं संदई में मां सिवा तूं मेड़ मौजूदात जो आजे करण लय आसिन अर्ज़ इरशाद थियई अर्ज़ात जो कादर कई कौनैन में हासिल कंदड़ हाजात जो कर क़बूलियत में कसीदो को बजियां कमज़ात जो जीअं हाल जंहिं हाल पंहिंजो हुज़ूर में रोई चयो अधरात जो तूं दान ॾे दारैन में पराए निय पिर भात जो रिय देर कर दरगाह मूं मक़सद सिघो मोहताज जो रखो या रसूल अल्लाह मूं बानी मथे हथ बाज जो